ତମେ ଓଡିଶା କଥା ବୁଝ ତମରି ଆଦିବାସୀ ଭଉଣୀ ଦେଖୁଛ ପ୍ରାପ୍ୟ ପାଇଲାନି ବଲା ପୋତା ହେଇଥିଲା ତା ଭାଇ ସେ ହାଡ ନେଇକି ବ୍ୟାଙ୍କ ପାଖେ ଥୋଇଲା ବୋଲି ପାଇଲା। ତମ କେଉଁଝର ଆଉ କେଉଁଝରରୁ କଣ ସୁନା କରିଦବ ହୀରା କରିଦଉନ କିଏ ନାଇଁ କଲା ହୀରା କରିଦିଅ କେଉଁଝର ହୀରାରେ ଫାଟି ଯାଉ କରିବେନି ତା ପ୍ରାପ୍ୟ ପାଇଗଲା ତା ପ୍ରାପ୍ୟ ପାଇଗଲା ତାକୁ ଧନ୍ୟବାଦ। ତା ଭଉଣୀର ସବୁକୁ ଆଣିଲା ସେ ହାଡକୁ ଆଣିଲା ବ୍ୟାଙ୍କ ଆଗେ ଥୋଇଲା ବ୍ୟାଙ୍କ ତା ଘରକୁ ଗଲା ଟଙ୍କା ଦେଲା ସରକାର ସହାନୁଭୂତି ଦେଖେଇଲେ ଫେର ନେଇକି ତା ଭଉଣୀକି ପୋତିଲା ଭଲ କରିছে ମାନିବାକୁ ପଡିବ ଇଏ ମୋହନ ମାଝୀ ଭଲ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ। ଶୁଣ ଟିକେ ଓଡିଶାରେ ଯେତେ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ଥିଲେ ମୁଁ ଜାଣିବାରେ ମୁଁ କାମ କରିଛି ସଦାଶିବ ତ୍ରିପାଠୀ ବିଶ୍ୱନାଥ ଦାସ ବିନାୟକ ଆଚାର୍ଯ୍ୟ ନନ୍ଦିନୀ ଶତପଥୀ ହରେକୃଷ୍ଣ ମହତାବ ବିଜୁ ପଟ୍ଟନାୟକ ନବୀନ ପଟ୍ଟନାୟକ ମୋହନ ମାଝୀ ଜାନକୀ ବଲ୍ଲଭ ପଟ୍ଟନାୟକ ତା ଭିତରେ ଡେଭଲପମେଣ୍ଟ ହେଲେ ହରେକୃଷ୍ଣ ମହତାବ ଯାହାଙ୍କ ସମୟରେ ହେଇଛି ହୀରାକୁଦ ବନ୍ଧ ଓଡ଼ିଶାର 80% ଜଳସେଚ ଷ୍ଟିଲ ପ୍ଲାଣ୍ଟ ରାଉରକେଲା ଏବଂ ନେକ୍ସଟ ହଉଛି ବିଜୁ ପଟ୍ଟନାୟକ ପାରାଦୀପ ବନ୍ଧ ଥାର୍ଡ ଜାନକୀ ପଟ୍ଟନାୟକ 1000 दिन 1000 कोटी 1000 शिल्प अनेस्ट माने पाए खूब बढ़िया तापर आसिले नवीन पट्टनायक राज्यर बहु विकास करछंती निंदिबार नाई तापर मोहन माझी आइले मोहन माझी जने अनेस्ट चीफ मिनिस्टर भद्र लोकुटे निरीह लोकुटे एठे से केवल मोहन माझी की बसैछंती नरेंद्र मोदी शाह ताकर कार्य दाखल हासिल करिया पाए ए आदानी आमानी एमान को सब खणी दिया सरलानी याकू बसईदेले ये दस्खत करदेवे ये से बसती काम चला मुख्यमंत्री अनेस्ट लोक भद्र लोक ताकू यूटिलाइज कर से भद्र लोक निरीह लोकटा बसई दे इना बीजेपी कर्मी माने नेता माने बाली पत्थर मोरम काठ जंगल पानी नई बाली आउ किछि रखुना चिप्स कला मुगुनी ओडिशा रे आउ किछि रहिबनी सब खाइजिबे आ सुखिला थेले तावा तातिकी थला बीजेपी रो इना ताति जाइछि खाली आ पुरई जाओ जुआड़े देखिबो ये अल्प दिन भितर जगन्नाथ को सफा करदेवे समय को अपेक्षा कर कारण निरीह लोकुटे भद्र लोकुटे माने मोहन माझी एतर दिमत नाई एवं अनेस्ट लोक दिमत नाई किंतु ताको बलि पकेया पाई आनिकिरी एठी देखुना केते जन मुख्यमंत्री साबल से कहलानी मु चेयरमैन आर मास सुधा करदेबी ये तमे किए तमे पार्टी प्रेसिडेंट ओडिशा रे कौन हबो कम से हला मुख्यमंत्री से कहबो ये कोठी कौन हबो केबे हबो तमे किए किए गोटे कहलानी आमर एमपी कहले सबू मुझे देवी किसी रही छती करदेवी ता तले तुम रही आड़े दरदाम हा हाई बढ़ला आड़े चाउल रेट अटा रेट घी रेट तेल रेट मसला रेट आम मलुनी साड़े कहते सब कंट्रोल करदेवी मु तुम ओडिशा कथा बुझ तमरी आदिवासी भौणी देखुच प्राप्य पाइलानी बला पोता होता ता भाई से हाड़ नहीं बैंक पाखे थोइला बोली पाइला तम केउंझर आउ केउंझर कौन सुना करदब हीरा करदौन किए नाई कला हीरा कर दियो केउंझर हीरार फाटी जाऊ।